तो ऐसा माने आजकल हमनी के आदिवासी मन के भी चॉइस करे होता है कि प्रोग्राम के आवी के नहीं। इटा काले इटा इटा सिर्फ तू निकर बदे से, because you are the responsible for that only. मैं डायरेक्ट क्वेश्चन करे चाहूं ओहे मन के जेमा हमनी के लीडर है के डांगा नगर पर भाषण देन आदिवासी के बारे में। अरे प्रदीप नगर भाषण सुन ले तो मैं पगला हो जाऊं डायरेक्ट खटांग। आशा कहाँ गेला का तूनी मन आशा है जिंदगी के गवाई दिलन, लेकिन आज जो है आशा तीन टुकड़ा में बाटा हो गया। जो ना झाड़ा ওটা पर्सनल प्रॉब्लम है तो भी भाई मैं भी भाई दादा भाई हमें दुजन दादा भाई हो तो क्यों काजे लगी में। रावण के जोहार और एक नतून वीडियो में रावण के स्वागत है। तो आज हमें बातचीत करे वाला ही आशा के बारे में, जोनटा आशा हमनी के पहचान है के, जोनटा आशा हमनी के जान है के, जोनटा आशा हमनी के सब कुछ है के, आज ओहे आशा के बारे में हमें बातचीत करे वाला ही। तो ठीक है, आशा कर जो बात है तो आशा कर मतलब दुई तीन शब्द सुन लेबे। आज आशा कहाँ गेला का तुनी मन आशा है तो तुनी मन अगर आशा है तो कौन आशा खड़ा है उटा भी रावण सोच लेबा जान लेबा। तुनी जोटा साइड में तुनी के संग खड़े है कौन पार्टी में है कौन आशा में है। तो आज जो है आशा कर बारे में बात करबो, जोन जोन आशाटा तीन टुकड़ा हो कोन टुकड़ा हो जाए तीन टुकड़ा दुई साल आगे दुई टुकड़ा रहे आशाटा, लेकिन एखन के आशाटा तीन टुकड़ा में बटा हो जाए। आज यह आशा है के 1996 2 जुलाई के पाछे कितना आदिवासी मन जान देहन, कितना लीडर मन आदिवासी डांगा डांगा लीडर मन यह आशा के बनाए के जान देहन मन के जिंदगी के गवाई दिलन, लेकिन आज जो है आशा तीन टुकड़ा में बटा हो गया। विशेष यह आशा के बारे में बात करबो, आशा काले तीन टुकड़ा भाग गला का आशा का आशा बना लेका पैसा पाएला। भाई देख मैं डायरेक्ट क्वेश्चन कर लगले भाल पल्ले पावा बेया पल्ले पावा, I don't care. कल की आज यह आशा हमनी के जिंदा रखे, लेकिन वह आशा के लीडर मन हमनी के अलग। तो आज हमें बातचीत करबो प्रदीप ना डांगोरिया, स्टीफन लकड़ा डांगोरिया, लक्ष्मी उरंग डांगोरिया और के क्या है ढेर लीडर मन है जेमन बहुत डांगो डांगो भाषण देना बहुत अच्छा लगे सुने के लिए। अरे प्रदीप नगर भाषण सुन ले तो मैं पगला हो जाऊं डायरेक्ट खटांग एकदम पूरा माने दिल सील एकदम सोरक में हंसने लगल प्रदीप नाग डांगोरिया के भाषण सुन ले अच्छा लगल। स्टीफन लकड़ा कर भी सुन ले वैसे लगल अलग अलग निशा डांगर एकदम मजा लगल सुने के लिए। तब पछे हमनी के आदिवासी महिला के बोलने से तो लक्ष्मी उरंग के सबे के हार नहीं जाने लासा में फेमस उचल मुचल कर कौन रख दे, लेकिन का वह तीन जन लीडर मन डांगो डांगो लीडर मन जे मन के खाता मोई तीन टा नाम ले हो मोर हिसाब से प्रदीप नाग डांगोरिया, स्टीफन लखड़ा, लक्ष्मी उरंग के का उटा कौन आशा के तोरे जानल कौन के कौन आशा कर पार्टी के तोहने जानल। ए भाई मोई तो नहीं जानल, अगर और मन जानल प्लीज कमेंट कर दो। कल गाइस मोके डाउट है, मोके डाउट ना जितना आसाम में आदिवासी हैं सब कोई के डाउट है कि मन तीन जन कौन आशा कर पार्टी के कल के हमनी के आशा तीन टा भाग हो जाए। का मैं डायरेक्ट क्वेश्चन करे चाहूं ओहे मन के जेमा हमनी के लीडर है के डांगा नगर पर भाषण देन आदिवासी के बारे में प्रदीप नाग डांगोरिया, स्टीफन लकड़ा डांगोरिया का तुनी का आशा के भाग करल किए केवन भाग करल। ए भाई केवन भाग करे नहीं करे मोई नहीं जानो, लेकिन जेवन भाग करन का आशा भाग करले पैसा पाले के काहे तोहनी के एके संगे रह गेले। भाई मैं मुख से जोटा बोलन बोल दन लेकिन बयान पे बकाली कि तूने आज हमने के मजबूर करा था ये একটা क्वेश्चन के उठाए के लगिन। आज हमें एसटी नहीं पाती तो तूने के वजह से नहीं पाती। कल कि मन निजे डाउट रहन के हमें एसटी देबो कोनटा आदिवासी के एसटी देबो। कल कि हम आदिवासी तो तीनटा भाग हो जाए उमन निजे कंफ्यूज में हन एसटी देबो तो देबो के देबो माटी कोटा पाटा माटी पाटा जोड़ा लेन कोटा कोटा देबो तो देबो के देबो। तो आज हमें नहीं पाती। I think from my side that you are the only responsible for that. अरे आदिवासी की आशा है के ऑल आशा माने का निजे जानल मोका बुझे कर दरकार नहीं के। मोर क्वेश्चन है कि डांगो लीडर मन नाम लेकर आदिवासी लीडर मन थे लीडर मन जानल के हम आदिवासी के लीडर मन के ओहे मन के क्वेश्चन करा था का आज हमें एसटी नहीं पाती का और तोहनी के कारण से ना हमनी के कारण से। आज যদি तोहनी डांगर मान যদি उसान रहबा होले हमनी का करबो। देख भाई एखन मैं छोटो हम एक बार 20 बছर हो गेला मोर, लेकिन है 5 बছर के पाछे मोह भी आशा के टुकड़ा करबो सीधा কথা भाई। ता तोहनी निजे टुकड़ा करा तो हमनी भी ऑब्वियसली हमो करबो आशा टुकड़ा कर तो कोनो रीजन है ना। एके संगे रहे तो भालने लगल तो रहे एके संगे मिली जुली काम करे तो भाली लगल। प्रदीप नाग डांगोरिया के प्रोग्राम में जा स्टीफन लकड़ा नहीं आवी स्टीफन लकड़ा के दा प्रोग्राम के प्रदीप नाग नहीं जाई एटा माने ईमान कर दुई जन के माने बचपन के माने ईमान के कोनो माने कजिया है नहीं के तोहनी के दुई जन के बीच में। मैं ऊंचा आवाज से बोलन तो प्लीज बयाना पाबा, लेकिन ऊंचा आवाज से बोले के भी मोर একটা राइट है। तोहरे दुई जन के काजिया कर वजह से हमनी के आदिवासी all Assam of Adivasi all Adivasi of Assam, Assam के आदिवासी जितना भाई बहन हमें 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 के इफेक्ट होते हैं। तुहनी के दुई जन के कजिया, तुहनी के दुई जन के कोनो लफड़ा कर वजह से अरे तुहनी के दुई जन एउटा फैमिली मैटर, पर्सनल मैटर बाद में जाओ। काली कि तोहने के दुई जन के मिल नहीं खे एउटा मैं जानो खटंग भाई, तोहने के दुई जन के मिल नहीं खे। स्टीफन लकड़ा डांगोरिया तुम तो आदिवासी है कि तो के का हमने के हमने संग मिले के लिए या प्रदीप नाम डांगोरे संग मिले के लिए का तो के का इथी मैं फाल पले पावा। आज हमें तोहरे के नहीं पूछबो तो हमें के पूछबो का? हमें मोदी के बजगन पूछबो नो मा जायकुन मामा के हमें पूछबो जायकुन कि हमने के आदिवासी एक संग की काले यूनिटी में हमें काले नहीं। आज हमें यूनिटी, आज हमें पावर होबो, आज हमें कोनो एसटी पाई के चांस या कोनो धर्मा कर पांच तो that is only unity. ओ छितिरछान होय गेले जे फायदा नहीं के। इटा कोनो पेसरी मछरी ना है के जैक भाग माता की उखाय पुछरी के मोय खाम, इटा कोनो কথা ना है के भाई। होय पर मैं ई वीडियो के भीतर बहुत उल्टा पुल्टा बोला तो हमने क्या डांगोरिया मन के बारे में, लेकिन भाई उपाय नहीं के मजबूरी हो गेली, उहे जस्ट मजबूरी हो गेली। हमें की करी मामी নিজে তোরে নিজে सोच लवा तो तुहनी अगर लीडर तुहनी যদি मिली जुली नहीं रहबा तो हमें जोनटा हमें जनरेशन हमने के जोनटा आगू बटाओ तो उमर कासन रहबेन हैं तोरे तीन एखान तुहनी उतना डांगो डांगो होते उतना ज्ञान चैन बुद्धि सुद्धि होवाल पाछे भी तोरे तीनटा भाई कर देला तो हमो भी तो पढ़ोती, हमो तो डिग्री से कंप्लीट कर पाछे हमार कितना ज्ञान हो तो हमें केटा टुकड़ा करबो। तो ये सब बात है कि गौर तो पर्सनली मोर वीडियो इटा डांगो डांगो लीडर मन करे कि जे मन बुझी नहीं पाए ना, जे मन बुझ पाए ठीक है ठीक, I respect you, I salute you, मुका अच्छा लगेल जे मन रेस्पेक्ट करें जे मन बुझ पाए ना। लेकिन जे मन एखनो तक ले भाग करते हैं नासा के तीन चार भाग में तो अरे भाई उठा तुहनी कर काम है कि मुखा नीचे आवाज से मुखा बोले कि मैं नहीं जा मैं प्रदीप ना डांगरे नहीं अरे यार डायरेक्ट भाषण दे दो डायरेक्ट जोनटा मन में होलो हेटे खाई दो। আর যদি মোর অন্তর সে মোর মুখ সে ভিতরে মোর মুখ সে ওলাটা বাত যদি কোনো বেয়া লাগলা বলে প্লিজ মাফ कर देबा। तो मैं होय पर मैं आवाज ऊंचा आवाज से बोल दो ना या जोर से बोल दो तो प्लीज ठीक है मिथी नहीं करबा। और तोहरे कोनो एक्शन भी लेवे चाहल मोर ऊपर तो I am ready भाई, रेडी हम मैं हेले वीडियो बना तो काली कि मैं जोन दिन ओ दे हमनी के 300 में प्रोग्राम रे काल परसों प्रोग्राम है 2 जुलाई में मैं एक संग के फोन कर लो मोर से डांगोर है मोर संग के ओके फोन कर लो नहीं ना प्रोग्राम जाबे तो मोके डायरेक्ट क्वेश्चन के लगनी ना प्रोग्राम कौन कौन लीडर आवत है प्रदीप ना आवत है ना स्टीफन लकड़ा तो मैं कहलो ऑब्वियसली प्रदीप ना के आवत है तो उ कहला मैं नहीं जाम मैं नहीं पूछलो क्वेश्चनটাকে नहीं पूछलो ठीक है उटा उटा बात चल गेला। तार पछे आरो एक बार एखन जोनटा 8 तारीख में उदलगुड़ी में प्रोग्राम होय मोर संग मन के मैं के कहां कर संग के ओहे डिब्रूगढ़ के कहां कौन साइड के संग के 300 के रखे ओहे संग के फोन करके पूछलो मैं नहीं ना अथी प्रोग्राम जाबे नहीं कि दोनों जन के संग मिलकर वीडियो बनाबो अच्छा से तो उटा में रोना मैं देख लेम एखन हुआ कौन लीडर होबी काली की कौन लीडर है प्रदीप ना होय कि स्टीफन लकड़ा होय मैं देख लेम तार पाछे मैं प्रोग्राम जा मुसन खाला तो मैं यार सोच कोन कंफ्यूज हो गेलो प्रदीप ना के स्टीफन लकड़ा लेन देन का है के प्रोग्राम के तो आदिवासी प्रोग्राम है के ना हैं तो ईसन माने आजकल हमनी के आदिवासी मान के भी चॉइस करे होता है कि प्रोग्राम के आवी के नहीं इटा काले इटा इटा सिर्फ तू निकर वजह से है because you are the responsible for that only तू निकर काम है कि इटा ई बुस्तुले सुधरे के हमें स्टूडेंट हमें छोटे छोटे मान जाए कोनो फायदा नहीं के लेकिन हमने के मजबूरी करा था तू नहीं आवाज उठाए के लेकिन आज तो उतना मरम से बोली लेकिन यह बात के दुई बच्चे पाछे मरम से बोले गला नहीं की भाई चाहे जो भी पार्टी हो तीन जन पार्टी के सामने बैठा कोन भाल से पूछबे कि होला कंडीशन का है के मजबूरी ना करा हमें के स्टूडेंट मन के ठीक है direct direct this is an warning भाल पहले पाओ ब्याह पहले पाओ भाई उपाय नहीं किया। आज हमने के आदिवासी के प्रॉब्लम क्या हमने क्या पूछे के अधिकार हमें क्या है और ओटा पूछे तू नहीं के हमें पूछबे हमें मोदी के या मामा के या कोनो अगल बगल के पूछे के दरकार नहीं है बल्कि you are the leader of our Adivasi people तू नहीं हमने के गार्ड करा तू नहीं हमें के सिखा देवा लगन तू नहीं যদি बेलेग बेलेग रास्ता बेलेग बेलेग चुन लेबा होले तो भाई प्लीज तो এটা रिक्वेस्ट करा तो कि आदिवासी भाई बहन मन डांगर होते बुझो थी नुमान तो मन के मजबूर ना करा कि एक्शन लेके ले कल ये कौन दिन आदिवासी मन दिमाग जाग गेला उठ गेले खत्म भाई डायरेक्ट। तो এটা रिक्वेस्ट करन कि मैं এটা रिक्वेस्ट करन थपकर से रिक्वेस्ट है कि हमें के एक के संगे मिलकर काम करेगा है एक के संगे लगेगा है ठीक है कल कि इसन झगड़ा लगल कोनो फायदा नहीं कि जो ना झगड़ा एउटा पर्सनल प्रॉब्लम है तो भी भाई मैं भी भाई दादा भाई हमें दुजन दादा भाई हो तो क्यों काजा लगी में हैं एके संगे खाए लेके संगे आई उठबे काल ओके देख पाम हैं काजे लगन कोनो फायदा नहीं कि तो मिली जुली रख में ठीक है और हमने के पावर है तो एको तो में पावर है यूनिटी is power different different उटा फायदा नहीं कि उटा में आज तूनी कर वजह से हमनी सफर होती तूनी कर वजह से हमनी के हाजरा नहीं बढ़ाते का का के का तूनी जे डांगड़ और भाषण मारल के हर बगान में काम करल होय कमेंट कर बतो तूनी तो काम नहीं करल बगान में तोरा तो भाषण भाषण डांगड़ और बगान में भाषण मारन। है? फेस्टिवल अपना बगल में काम करल नहीं? I think नहीं करल। टीचर करल, मुझसे है टीचर करल, तब प्रदीप ना डांगोरे का बगल में काम करल नहीं? करल नहीं करे ना? तो तूनी तो बगल में काम ना करल, हमनी के माँ बाबा बगल में काम करल, लेकिन तूनी के काजे कर वजह से, तूनी के काजिया, तूनी के जोनटा उ लफंग इथी कर वजह से अगर हमनी के आदिवासी भाई बहन के इफेक्ट नहीं हो लगे। तोरे जोनटा करा मिला मिली हुआ, एक संगे मोर मोटिव है कि एक संगे मिला काम करा। और मोई इखे बेसी उल्टा पुल्टा बोले तो प्लीज फॉरगिव मी, उपाय नहीं के भाई, करके हुए खान पहले कि चुपे रहे तो फायदा नहीं के। तोहरे निजर प्रॉब्लम के तोहरे निजे सॉल्व करे पड़ल, हमें कोनो काई दरकार नहीं के। हमें तो जा सकन बाहर उठो थे, लेकिन जखन हमने के आदिवासी भाई बहन मान मुखी ईशान मुख मोर भाई मान मोर संगे मान मुखी ईशान कहले ए प्रोग्राम में क्या आवी उ आवी हलो मुई नहीं जाम, ई आवी हलो मुई नहीं जाम, चॉइस कहले आदिवासी के प्रोग्राम में के तो आदिवासी जब लगे हुआ चॉइस कहले ए स्टिपर लगड़ा आवी हलो मुई नहीं जाम, मुखे प्रोग्राम भाले नहीं लागल देखे। এটা কোনো কথা है? হ্যাঁ, প্রদীপ না কইলে মই नहीं जाम, हे के हर जाए उपसा निसन डायलॉग ভাল नहीं लागल, दुख लागल, यहाँ दुख लागल। देख तो आदिवासी भाई बहन मन के है मोर रिक्वेस्ट है जे मन मोर व्यूअर्स मन है के और मन का लगल का आशा आशा ऐसा टुकड़ा में रही होले का हमार कोनो यूनिटी में कोनो पावर होई, हमें कोनो उठाई पारबो नहीं पारबो। और मैं निजे सोचा तो अगर घरे যদি एके संगे मिल कोन रहल कितना बढ़िया कितना अच्छा लगल, लेकिन वह गार যদি बिखरा हो जाए, दादा भाई से नहीं उठे, दीदी भाई से नहीं उठे, भले उ घाटा नरक, उ घाटा नरक बन जाएला। और यूनिटी में रहले भा लगेल, मिली जुली हंसी खुशी एक संगे खाओ पियो नाचो ऐश करो मस्ती करो, लेकिन वह घाटा टुकड़ा टुकड़ा तीन चार टुकड़ा में हो गए अच्छा नहीं लगे, शांति नहीं लगे, घरे घरे देखे के मन नहीं जाए, उके देखे के मन नहीं जाए। तो अगर यूनिटी में रहबो अच्छा लगे, पावर हो एक संगे, तो उटा में कहाँ प्रॉब्लम है? तो मोर एहटा मोर मोर आदिवासी भाई बहन के एहटा मोर मोर माने क्वेश्चन होला कि रावरे मन भी क्वेश्चन करा, रावरे मन भी आवाज उठावा, काले हमनी के रास्ता एक संगे नहीं, काले हमनी के रास्ता तीन चार टुकड़ा में भाग भाग हो जाए। भाई पर मैं जोर से बोलो, ऊंचा से बोलो, दम से बोलो, लेकिन भाई मजबूर रहा। मैं 2 साल से मैं स्टूडेंट स्कूल में जखन पढ़ा तो सेकंड से मैं देखती है न्यूज मन की मैं ढेर ढेर ऐसन आदिवासी जोनटा प्रोग्राम होते आज माने आशा के एक संगे मिला के ढेर मोशन वीडियो दे को वायरल हो है, अच्छा नहीं लगे। हमने के आदिवासी आदिवासी में कजिया, हमने के लीडर लीडर में कजिया। तो ऐसा रिक्वेस्ट करा था डांगर मन के जेमन डांगर डांगर लीडर मान के मन के रिक्वेस्ट करा था अरे एक संगे मिला एक संगे काम करा। हमें ना जाने तो होने के बीच में का प्रॉब्लम है, लेकिन तोहनी के वजह से हमने के कोनो प्रॉब्लम नहीं हो लगे, लेकिन तोहनी के वजह से हमने के कोनो इफेक्ट होत है। एखन हमें सहयोग करा थी, लेकिन हमें एखन आरो अलप दिन के पछे हमें चुप नहीं रहबो, मजबूर हो जब हम उठे के हमें सरकार के खिलाफ रास्ता में ओला, लेकिन इस बार तोहनी के वजह से हमने के आदिवासी के लीडर के वजह से हमने के रास्ते में ओला पड़ी जैसे कंडीशन पे चला तो मोर हेटा रिक्वेस्ट है, sorry, I am very very sorry from my side if I spoke anything wrong. अगर मैं कोनो उल्टा पुल्टा बोल तो I am very very sorry दिल से, कोनो माफ खोजे गेल मैं माफ खोज देम, लेकिन प्लीज एक संगे आ जाओ, मिला जुली एक संगे यूनिटी में रहा। हमें उतना नहीं जानल, हमें नहीं बुझिल, लेकिन हमने के हाँ कहा है, हमने के आदिवासी के मुख्य हाँ कहा है कि आवाज निजर निजर जायज के बारे में आवाज उठा गेले और कोनो भूल कर लो उल्टा पुल्टा बोलो विषय उच्च विषय बोल दो, प्लीज फॉरगिव मी। और फॉरगिव नहीं करा था वाले और कार एक्शन ले I am ready to take action, लेकिन मो एक्शन लेकर अगर आरे मन के मिलीजुली करे गए भाई सीधा কথা भाई, और जखन तक ले आरे मन मिलीजुली नहीं हो पाए, जखन तक ले आरे मन एकता में नहीं हो पाए, I am not going to stop this one, बार-बार रहूं मैं। तो बेसी नहीं बोलो, मैं इतना ही बोलबो। आया पर मन मोर वीडियो को देखकर बुझिए पाला मैं एक्चुअली काहे काहे का चाहत आई जोनटा मुख से कहा था ठीक है। तो मैं बेसी नहीं बोलो, आज के वीडियो इतने I hope मन अल्प बुझ पाला, बेसी उल्टा पुल्टा बोलो तो प्लीज माफ कर देबा। मिलबे नेक्स्ट वीडियो में, till keep me supporting. अगर चैनल में जो केला तो ना सब्सक्राइब करना नहीं बोलाबा और একটা कमेंट छोटकुन जाबा कि हमने के आसाम के यूनिटी में रहे कोई कि नहीं रहे। तो thank you for watching, love you all, जय जोहार, जय आदिवासी।